सैयद जो शहनशाह करबला जे वास्ते रोह दायरो ऐं गुजा विया गणण खां सभु लॻे बस कर दिल न त सची खैरुनिसा जे वास्ते इस्लाम जो रस्तो सिधो साईं असांखे तूं वठां मोमिननि जी अमाव बीबी आयशा जे वास्ते हिरस जे पुन मायो काई बेड़ो असांजो ही ॿुधल मौज कर ॿारनि इमामनि इतकिया जे वास्ते मारिफत जो मुल्क माथी दिल जदीद सां ॾेखार गौस आज़म पीर पीरा रहनुमा जे वास्ते मोमिनो हाणे जतोवी थो करे दुआ खे ख़तम क़ुर्ब मां कल मूं पढ़ो सभु ख़तम दुआ जे वास्ते या अल्लाह या रब या रहीम या पाक परवरदिगार हिन भलाई रहमतुनि भरे राति जे सदके सभु मुस्लमाननि ते ख़ैर जो नज़र फरमाए कुल ॾींहं जा मुस्लमान जेके तुरावियूं ऐं निमाज़ूं ऐं क़दर जागनि सभिनी जूं दुआऊं क़बूल था फरमाए या रब करीम रहमतुनि भरे राति जे मुहाबे असांजे हर मुल्क ते रहम जो नज़र फरमाए जिन अज़ीज़नि क़रीबनि दोस्तनि दुआनि जा अर्ज़ कया सभिनी जूं दुआऊं क़बूल था फरमाए या रब करीम असांजे सभु ॻोठ जे मथां रहम ख़ैर जो नज़र फरमाए या रब करीम सां हाज़िर जमाती जी हाज़िरी क़बूल था फरमाए पूरा अल्फाज़ क़बूल था फरमाए गुनाह बच कर खताऊं माफ़ करे भरियूं ख़ुदायूं माफ़ करे या रब रहमान असांजे हर राज़ कने हयाती सिहत सलामत वारी नसीब था फरमाए या रब करीम जेके असांजे ॻोठ में मरीज़ उन्हनि खे ईमान जी तौफ़ीक़ सां सत सलामती वारी हयाती नसीब था फरमाए या रब करीम असांजे हाजी काम खे तंदुरुस्ती तौफ़ीक़ था फरमाए या रब आलमीन असांजी दुआ जा क़बूल था फरमाए ببركته الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا محمد وعلى آله سيدنا محمد وعلى آله وصحبه أجمعين آمين